गांव देहात वाला आदमी के ब्लॉग में आप मन के स्वागत हे। आज जो है हमार खास संगवारी रिंकू भाई के जो है जन्मदिन हरे, तो जावत हन अउ बर्थडे जो है सेलिब्रेट करने वाला हन। तो आप मन ह मोर ब्लॉग में बने रही सकत हो, कोनो दिक्कत नहीं हो। हाँ, सब्सक्राइब नहीं करे हो तो कर ले रहू, खेती बाड़ी वाला घलो जो है मैं वीडियो आते रहते। डोंगरगढ़ ले दर्शन करके आगे माँ, टेंशन नहीं है। जी, जय कर। मोरो मान देबे माँ। ये वाला नंदा जात धीरे से। सही है। चल, एक, दो, तीन, फोटो। वन, टू। 1 hour later. तो फाइनली ये बर्थडे बॉय, एती हमार विकास भाई है, देव भैया है। तोसू भाई कहाँ है भाई? तोसू भाई भी वहाँ दे। यार, शिवनाथ नदी के तीरे तीरान, भगवान कसम, इतना ठंडा लागिस, इतना ठंडा लागिस, मतलब कैसे बताऊँ कितना ठंडा लागिस एकदम। हाँ तोसू भाई, हमार तोसू भाई एती। अरे हमार सतीश भैया, अरे मेरी जान। फाइनली जो है तोसू भाई के केक लेके आ गए। हाँ, मोर गाड़ी कैसे पैक लगा चुके हैं, कहिला से। ये लगाए। भैया लगाए। अच्छा, तो आ गए अउ मस्त ये शिवनाथ नदी ला आज यादगार बनाबो, एक जगह ठंडा ठंडा हवा में केक काटबो रिंकू भाई के। आओ सर, आइए तोसू भैया, हमार कलेक्टर के मान अभिमान, दुर्ग कलेक्टर, ठंड के मजा एमन लेत मस्त। एक नंबर भाई, बहुत अच्छा है। हाँ हाँ, अच्छा बाहर के रखो आए। ब्लॉग इसने वाला था यार, लोकल वाले। कौन गांव करो? अरे, तापे लाओ जी आगी। घूमे बर आओ, चलो अच्छा बाहर के रखो, मुंह ना था। काम करो, एक ठक बोर्ड ला उचा दो यहाँ से और चलते उधर। ये लड़का हा रंग में रोकम जाथे। दिखा, सतीश, दिखा ना, मोर से मजाक मत करो फिर। तो ये केक बढ़िया आ गए है, स्पार्क नहीं है जले वाला। कैसे भैया, छोटे छोटे मोमबत्ती अपन में काम चलाए लगी। फूकत फूकत थूक बस मत देवे भाई, बस। फूकबे चली। चलो चलो भाई, happy birthday to you। अरे sorry, happy birthday to you, happy birthday to Rinku भाई, happy birthday to you। चलना चलना, खवा खवा भाई ला। वाह, ये का भाई, रिंकू पहली खा दी, चल खा दो। हैप्पी, बस ना भाई, अब ठंडी मत लगा भाई, मत लगा, मत लगा, गलत कर दे sir. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Rinku भाई, हैप्पी बर्थडे। अरे बाप रे, वो ज्यादा बड़े, ये सतीश के आदत ना हमेशा बड़े बड़े करे करे। ये तो भाई, रुक ना, रुक ना, अभी अच्छा। ये दे रिंकू भाई। ले भाई। ले ना पगला। अरे माँ कसम, कोई मुझे हाँ ना रे भाई। अब मोला खान दे भाई। अब फाइनली मैं हा केक टेस्ट कर लेता हूँ, बड़े जग धर ले हूँ। आहा, एक नंबर। छोटू, बहुत बहुत बड़े जन डालने हो भाई। क्या बात है। गुरुद्वारा के बाजा में हम थोड़ा डांस कर लेंगे। अच्छा लगिस यार, हल्का सा मुंह में छाला थोड़ा सा बचे थे, लेकिन ठीक है, चलिए। तो फाइनली जो है ये थी केक कट गया, वो अतना ठंडा है, मतलब पानी यहाँ गरम हावे शिवनाथ के, लेकिन ये माहौल जो है ठंडा है। तो हम अभी जाने वाला हन, कहाँ जाने वाला हन भाई? दुरुग तरफ खाना खाए बर जात हन। अब कतिहाँ जाबो ये तो पता नहीं है, लेकिन जहाँ भी जाबो, मतलब आप ला का खाबो वो जरूर दिखाबो। तो फाइनली हमन पहुँचने वाला हन भैया जी बिरयानी। ऐसे बोलिस भैया जी हा कि भैया जी बिरयानी जाना है। यार छोड़ दे यार। इतना ठंड है, इतना ठंड है, माँ कसम, कैसे बताऊँ कितना ठंड है। तो दो स्वेटर पहन के चला था, एक तो ये, मतलब खुसेरना है। बनहूँ बनिहार गोरी तोर खेत के, बनहूँ गोरी तोर खेत के। अउ आगे बढ़ना मैं, खेत में उतरहूँ लुंगी लपेट के, लेकिन घोड़ी में चढ़हूँ लुंगी लपेट के कथे ना, ते मोला समझ नहीं आए। खेत में उतरहूँ लुंगी लपेट के बोलना रहिस, वाक्य पूरा नहीं कर पाइस लड़का मन। भयंकर भीड़ है, ताबड़तोड़ रे भैया। हाँ, ये यहाँ है ऊपर में। बने दंदकत रहिस, लेकिन दाऊ इंचे। में पूरा खालीच खाली है। ओह my God, very ठंडा ठंडा। ये का नाम है भाई आपके? मनीष। मनीष यादव। जी। भगवान कसम, शकल से यादव दिखत हस यार। देख भाई, मैं प्रिडिक्ट, हाँ, कृष्ण भगवान टाइप से मैं प्रिडिक्ट भी कर रहा हूँ यार। यार, लेग पीस दोनों है ना, एक ठीक लगे थी हमारे साथ। ये लेग पीस। और यादव भाई, तोर तो यार हंसमुख चेहरा यार, का बात है यार, क्या बात है। तो सब्बो संगवारी बर आ गे। हमर रिंकू भाई बस शाकाहारी है एक जग, बाकी हमन सब कोई मांसाहारी हरन, नहीं सर्वाहारी हरन, मतलब दोनों निपटा देथन। बात है मनीष भाई, thank you यार मनीष भाई। तो बहुत अच्छा एती के माहौल बना दे मनीष भाई ऊपर में। और सबसे पहली आते साठ एकरे से मिलेन, कथे भाई ऊपर में चलो कथे, सही है भाई, सर्विस रायता उला ले रहे भाई। हाँ। ठीक है, तो एक बार अउ, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Rinku, happy birthday to you। अरे रे यार, आहा, का बड़े डल्ला है जी, का बड़ थोड़ा भाई, एक पीस अब है, एती दूसरा पीस ले लूँ, मैं दूसरा पीस दे दूँ भाई। दो पीस लेग हो गए मोर। अरे, दोनों ले ले। हाँ, एक ठक ले रख लेन भाई, ते। चल ना, रहन दे रहा। फाइनली जो है हमार थारी में आ चुके हैं एती एकदम ताबड़तोड़ मस्त लेग पीस है एती। चावल भी एकदम मस्त हो गए। रायता कहाँ है मितान? ये रायता घलो आ गए। तो मैं यहाँ टेस्ट करके देखा था इससे तो, अरे thank you भाई। तो एती जो है मैं हाँ थोड़ा टेस्ट करके बता दूँ कि कैसे है। अच्छा है। ठीक है भाई। मस्त है। हल्का मसाला लगा दे और रायता घलो टेस्ट कर लेता हूँ। माँ कसम नमक नहीं डाले भाई रायता में जी, रायता में जरा भी नमक नहीं है। यादव जी जल्दी नमक ला भाई। A few minutes later. Finally जो है खाना पीना हो गए, ये तो मस्त मिश्री विश्री आ गए थे, सौंफ और मिश्री जरूरी भैया। फाइनली खाना पीना हो गए, और हमारे संगवारी मन एती चाय बोल दे, मतलब एकदम गरम गरम, मतलब बिरयानी खाए के बाद चाय पीना चाहिए का दे भैया, ऐसे रिंकू भाई के दिमाग में, जितेंद्र कुमार देशमुख। तो एती एकदम ताबड़तोड़ जाड़ रिहिस हवे, तो नाक कान ला बांध बुंधा के हन, तो अब चाय के जो है चुस्की ले जाए। मीठा नहीं है भैया, मोर ठंड कम शक्कर वाले। तो फाइनली जो है चाय पिए से अच्छा धरे में जो है मजा आथे रिंकू एक नंबर। तो मैं चुस्की लेके देखा देती। सड़ाक ले अंदर गिस एकदम मजा आ गई। विदा के बेरा। विदा के बेरा, ठीक है भैया। भाई सतीश भाई एकदम तैयार, देव भैया। तो फाइनली जो है खाना पीना हो गया, चाय घलो जो है पी रहे हैं। तो आज के ब्लॉग मोर यहीं तक है। बाकी अगर ब्लॉग पसंद आए होही तो एक ठक लाइक कर दू, और आप मन बर्थडे कैसे मनाथो संगी संगवारी के, ओला मोला जरूर बताओ। बने रहो। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।